घर रो धणी रे लुगाई रे आपस में रियाणो होगो, लुगाई के असल बापरी हूं तो थारूं बोलूं कोनी। घर रो धणी के मैं क्यों घटियोड़ो बापरूं, मैं असल बापरूं, मत बोल, मैं नी बोलूं। हमें घर री लुगाइयों ने कमूं कम रोटी रो तो कहणो ही। वो भाई रोटी जीमने जावतो जणा आंगणा में अपूठो मूंडो करन थाळी पटकतो, पण यूं नी के रोटी घाल। एक दिन काठो कायो एड़ो के भाई बतलामणी तो। घराळी ने देखता बीड़ी लगाई और उणे लुगावड़ी रे देखता बीड़ी री चिणक धोतिया माथे नेंगन मूंडो अपूठो कर। लुगावड़ी देखियो, धोतिया में देखियो, भाई तो 50 रुपया रो नुकसान तो घर में ही है। पण आपणे रियाणो करियोड़ो, बोलां कोनी। थोड़ी देर हूं देखियो तो दुष्टी है, गूदड़ा रो पापो काट दिया, इतने टिंगर कांई ओढ़ी। जण केवण लागी है वो, मारे तुम्हारे रियाणो करियोड़ो, बोलूं कोनी, पण एक आदमी रो धोतियो बळे। कांई के? मारे तुम्हारे रियाणो करियोड़ो, बोलूं कोनी, एक आदमी रो धोतियो बळे। वो घर रो धणी के धोतिया रे लारे डीरो फेर, थारे मारे बोला चाली तो। हमें तू बतला ली तो हमें मैं ही बतला ल्यो। तो घर रो धणी रे लुगाई रे लड़ाई आज नहीं, ये परंपरा होती। शंकर भगवान भांग रो नशो ज्यादा करता। पार्वती जी के बाबा ओ भांग रो नशो बहुत खराब है, इने छोड़नो पड़ी। शंकर भगवान के बंदा रे यूं ही हाली। पार्वती जी के यूं हाली जण मैं तो कांई करूं, मैं मारे पीरे जाऊं। शंकर भगवान के पार्वता, थारे मारे हगपण होयो, ब्याह होयो, उण टेम आपण में कोल कांई हुया? मैं तो पहली कह्यो, तू राजा की राज दुलारी, मैं सिर्फ लंगोटी आळा सूं, भांग रगड़ कर पिया करूं मैं कुंडी घोटे वाळो। तेरे 100-100 दासी पास रहे, मेरे एक भी दासी पास नहीं। तू हरियाली बागां की कोयल, बर्फ पड़े अठे घास। कोल होया? के नी बाबा, भांग छोड़नो पड़ी। और रियल बात है सजनों के भांग रो नशो सबऊं खराब। कोई भांग खायोड़ो वे, उणे चार गुलाब जामुन खान एक लट्टू बताई दो, गी 2 घंटा री, वो लट्टू हम ही देखी। कोई भांगेड़ी आ, दो भांगेड़ी आ, खने पया आई जीती तो भांग खाई ली, खने पया आई जीती। हमें अठूं पाली जी तो जावणो रेल में, रुपयो बच्यो एक, के हमें टिकट केरो लावां? के तू डाक पोस्ट ऑफिस वाळो लिया कने, भांग खायोड़ा, पोस्ट ऑफिस वाळो टिकट लेन आएगा। एक भांगेड़ी तो ऊपर चढ़न सीट माथे हुई गो ने एक भांगेड़ी वो टिकट चेप नी उबे गो। टीटी आयो के टिकट, टीटी आन के टिकट, वो मातो करे। अरे भैया टिकट। ओ के टिकट दे नी। ओ के बचवा दिखे कोनी। जिती टीटी के भाई ओ डाकघर रो टिकट है अठे रेल में। जिती ऊपरलो भांगेड़ी उतरियो, कांई कियो, कांई कियो? ओ थारे रेल में नी हाले, पूरे इंडिया में हाले, अन थारे अठे रेल में नी हाले, आयो है बेटा। भांग जितो नशो, भांग खायोड़ा इंडिया गेट रे आगे ऊभा। एक भांगेड़ी के इने नीचो निकळां जणे माथा रे अड़ी। हमें इंडिया गेट कितो ऊंचो है के नी, नीचे अड़ी। दूजोड़ो के अड़ी, आपां तो गुडाळिया वां निकळां। हमें दोनों भांग खायोड़ा इंडिया गेट रे नीचे गुडाळिया ओड़ा पे। पुलिस वाळा देखियो के बेटा, ए यूं कीकर बे, कोई आतंकवादी है कि उग्रवादी है? पुलिस वाळो जान एक भांगेड़ी रे माथा माथे डंडो टेकियो कि वो पड़ोस वाळा ने के मारे तो हमें ही अड़े होतो। भांग रे जितो खराब कोई नशो। गांव में महाराज कोई कथा करने आया। महाराज कथा करता करता कह्यो, भाई आदमी ने जिंदगी में कोई न कोई तो नेम पकड़नो, बिना नेम पकड़ियोड़ो आदमी तो कोई मतलब नहीं। हमें कोई जाट बे तो उणे ठा नी नेम कांई बे। जाट रे खेत में रोज पाडू आवे जको खेत खराब कर जातो रे। हमें वो खेत में काम करतो ने वा बात याद आई कि महाराज कियो नेम पकड़नो। जाट कूद न पाडिया रो पूंछड़ो पकड़ लियो। हमें पाडियो दे नळिया में ही नळिया में, नळिया में ही नळिया में। 10 मिनट तो काठो रियो ने पछे बूंज आन पड़गो, बेचेतो होगो, बेहोश होगो। हमें अगला दिन वो ही महाराज के, किणी नेम पकड़ियोड़ो वे तो भाई छोड़नो भी। जाट के महाराज बूंज आ जा तो ही? बेचेते हो जा तो ही। 15 मिनट तो घणो ही है चोरियो, पछे बूंज आयगी, नेम मती ही छूटगो। माँ बनकर बेटे को जन्म देती है औरत, पत्नी बनकर पति की सेवा करती है औरत, बहन बनकर भाई की परवरिश करती है, और वक्त आया काली बळन खप्पर भी भर ले, जिरो नाम है औरत। शिव से बड़ी शक्ति। उन दिन पार्वती जी शंकर भगवान ने छळने वास्ते एक भीलणी रो रूप धारण करियो। बायां तणो चुड़लो पैर लियो, एवरेडी बैटरी रो जाबो दाई हीदी बोरियो बांध ने हीदी डमर रोड काढ़ी है। पहली जैसलमेर दखिने भील घणा रेवता। अगर बाणी बोली सुणी वो नी सजनो, तो यूं लागे गांव रा कोई ठाकर बोले ज्यूं बोलता वे। एक भीलण भीलणी धाबळा रो व्यापार करता। पहली लुगायां 80 80 कली रा धाबळा पैरती, 80 कली नु कोलम जित्ती वे। आरले तो आणे माथा माथे ऊंचाई वे तो हेठी पड़ जाए। धाबळा रो व्यापार करता ज्यूं ही वा पोट लेन गांव बारे निकलिया न के बरसात आई। भीलण भीलणी एक धाबळा रो टेंट ताण दोनों नीचे। जित्ते तो कठूं गांव रा ठाकर सा कठूं घोड़ा माथे चढ़ियोड़ा आयगा। ठाकर देखियो आ नई बिल्डिंग किकर बणी है, तो बिना रजिस्ट्री बिना पटे। ठाकर घोड़ा माथे बैठा ही पूछ्यो, कुण है रे? जित्ते ही भील बोलियो, कुण है? भीलणी के घणा ही दुखियारा है, थे थाणी सुख भरण कर बोकरो कनी। ठाकर के, ओ हो, मैं दुखियारा ने ए देखो 3 मंजिली बिल्डिंग में बैठा है। मतलब बाणी बोली बहुत। हेठा रे धान री कोठी बारे चौकी माथे ने हामे भील रो घर। भील रात रा गिड़गिड़ियो जको कोठी तोड़न धान चोरन लेगो। हमें हेठाणी सुबह उठी ने केवण लागी, मारा धान ले जावणिया थारा मोभी पूत मरजो। मारा धान ले जावणिया थारा मोभी पूत। जित्ते भील आए। भील भीलणी ने के, आ कांई के? भीलणी के, आ के के मारा धान ले जावणिया थारा मोभी पूत मरजो। भील बारे जान ऊबो बो करे, ए, खावता पीवता मरी जणे तो मोहनला मरी, नी तो हमें धोण ले जाई। हमें 12 महीना जुगाड़ कर लियो हमें हेठा। बात याद आई, कह दूं? हाँ, कह दूं भाई, रामा रो काम ही बातां रो ही है। कोई ठाकर सा कोई फोटो कोराई पेंटर कनूं। ठाकर बैठा घोड़ा माथे ने वो जोधपुरी पोतियो पहरियोड़ो, चिणकालो, हाथ में तलवार लियोड़ी, घोड़ो दौड़ रियो है, फोटो कोराई। वो पेंटर वास्तव में इतनी बढ़िया फोटो कोरी ठाकर साहब री के ठाकर साहब देखता ही आत्मा। लेकिन ठाकर मन में विचार करियो, मारे हरायोड़ो कांई वे? अगर गांव रा नी हरावे जित्ते तो आनंद नहीं। ठाकर के गांव वाळा ने बतावां तो ही बतावां कीकर, गळा में टेरियोड़ो फिरणा रिया। ठाकर सिपाहियां ने कियो, भाई जाओ, गांव में ढोल बजवाओ के ठाकर साहब एक फोटो कोराई है, अगर कोई भाई सेणो ने फोटो में कमी काढ़ी तो उणने ठाकर साहब 1100 रुपया हीक। एक जणो आयो, हमें फोटो देखे, वो घोड़ो दौड़ रियो है, ठाकर साहब पकड़ियोड़ो तलवार, पोतियो, के ठाकर साहब इतनी बढ़िया फोटो कोरी है, इमें तो की कमी? दो आया, पांच आया, 10 आया, 50 आया, 100 आया, 500 आया। हेंग के ठाकर साहब फोटो तो जोरदार कोरायो। ठाकर साहब राजी हुया, अरे रे रे, मारी फोटो पूरा गांव रा हराया, हमें कोई होच नहीं। जित्ते तो कठूं कोई थैली आयगी। अरे रे रे रे, है बटौला। ठाकर के कठूं बड़ी हो। ठाकर के कांई है, एक कमी है। ठाकर के मोटा मोटा पंच आयगा, कमी नी काढ़ जाणा है। एक बोल। हाँ महाराज जी। ठाकर घोड़ो होपियो है। कांई तलवार लियोड़ा जचो, कांई थाने पोतियो होपियो, एक कमी है। ठाकर के कांई है बोल, के लारे धूड़ो नी उड़े। ठाकर के बड़ा को उड़गा धूड़ा। नाथ की। लाला बोलो भाई। जब जागो तभी सवेरा है। कोई लुगाई रो घरो धणी मरगो जको लुगाई लारे इणे सोगावे, थे मरगा। ए राम जी महाराज, कांई थाणी रा पाई, कांई मुसिया रे वट देवता, कांई थाणा पींडा बमलिया रा छूटा वे जेड़ा। ए राम जी महाराज, थे मरगा। कांई इणे सोगावे। अंकोड़ा थाणा ऊंचाठी रे। ए रामजी महाराज, थे होता जणे खेड़ियां रो लूंग कठो फाड़ता, झपीर, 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 झपीर। ए हमें टंकियोड़ा दीखे जी बबोड़ा ले। अंकोड़ा थाणा ऊंचाठी रे, कवाड़ा भरिया काठ। थे होता जणे दिन में चार चार भारा लावता लकड़ियां रा, हमें काठ खायोड़ा देखो, कबाड़िया पड़िया। आंगण मिणके टाट बकरियां। ए रामजी महाराज, थे होता जणा आने 4 बजियां पोरी उसेण ली जावता। ए नीतर देखो आंगणा में भी 12 बजियां तक मिण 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 करे। एकर सूं बड़े आवजो, कांई भूलगो जको पाछो आई। एकर सूं बड़े आवजो, मारा अबकी लूंबा रा लेवाळ, मने कुत्ती रांड केन कुण बतलायो? थे राजी होता जणे बोलता ही फूटरा घणा, कुत्ती रांड कांई करे? एड़ा भले आईजो। एक बार जयकार लगाई, बोली भैरूनाथ की, बोली गोविंद गिरी जी महाराज की।